ఆమె కారపెట్ట ఎత్తే లూదులుదా బోలి బాబుల ఏతర పెట్ట లూదులుదా अबे है थोड़ा तबे मर के तोर दादी उत्पत्त झूठ कौ मने सोटा कोटी कोटी पैसा डाबू आरी करी आसीबो आमर घर सामना रे उत्पत्त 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 किस रे फटला कीड़ा रे झूठ कौ किस रे हम गुंडा रे गुंडा अरे गुंडा किसटा आमे रिसले किस करबू बार करबी तर पूर्ण लेंडा अब्बा नहीं ना गुंडा केत्ते बड़ा गुंडा रे अब्बा नहीं ना गुंडा आमर भी बॉडी सोटी अच्छी रे देखला आमर सांगरे केते लोक असंती तोर सांगरे किछि नहीं रे गोटे जिट्टी पिटी मिसन नहीं ए उत्पत्त किस रे देखो उत्पत्त किस रे मार देबो बेसी कथा हो नहीं ए मरला बल्ला रोंदी तब आके धर काकू धरला रे ए आम धर रे बल्लक नहीं रे सोडा ए इट्टी किस अमर गोल सामने उत्पत्त किस रे उत्पत्त किस रे झूठा कहू आज्ञा आपण किछि जानि नाथि ये सोडा हरम दादा जो भूल करछंती तारो क्या मन है ये मनु केबे चढ़ी मरु तोर मार कीड़ा रे मजा आया बेरिंग पल्ले गला बेरिंग झूठ कई ते लाज नहीं गोसड़ियला ए झूठ कहू खाया देखनी आटा उठी टूटी गला पर लागला उनी खाया वो सब उड़ा अब्बा नहीं ना ताकू जेमती लागुतिला बड़ पलंकर गदी रे सोइला पर लागुतिला ना सोडा मारी नस्तिया वो देखला बजंती एटा की रास्ता रे बालो तमाला एटा की रास्ता मालकानगिरी रास्ता रे ओय ए बटे ओय रिपोर्टर पांगाम नो सीधा मालकानगिरी कई एटा मुरुम रास्ता जोटा काऊ ए मोर माइकड़ा ऊपर गद्दी पर सही दी तुम रे एटा देवमाली नहीं ना रे जोटा काऊ तते भल लागला कि रे सोडा नहीं करतो उत्पत्त आमर घर आसिक उत्पत्त हम आमर माइकड़ा ऊपर गद्दी पर सही देबो जति मोर माइकड़ा सेफ्टाई गेले केते बरे बनाई ना मुई दे देबी रे फटला एटा नकी ताबला सलकाई बरची चपटाई के सलकाई देबो सलकाई देबा किछि कथा नाही ए किस उत्पत्त रे तोर लाग बोली हमर माइक न ऊपर से डुली गला है किस उत्पत्त आपण किछि जानते आज्ञा ये सोडा हरम दादा जानिला बाला ये सोडा हरम दादा मो फोन बोलो भाई ए सो राणीला आउ तक भलो रोगी पारलानी बोली ए सोडा हरम दादा सहित भागर करथिला अरे ए मा दी जण मिसी मो फोन मारचंती ए मानु केमिति जान देबे आज्ञा ओ ये बेपारी चली बेपारी इटा कि रे चली किने वाला को मु मस्त्री अर्पिता को
ଏଇ ହରାମଜାଦା ସଞ୍ଜୁ ସହିତ ବାହାଘର କରିଦେଇଥିଲି। ତାହେଲେ ଚେଲି ତମର ଘର କିରେ? ଓ ଆଜ୍ଞା ମୋ ଭଉଣୀ। ବନାଇନା ଅର୍ପିତା ତାର ଭଉଣୀ, ତାକୁ ତୁଇ ଦେଇଥିଲା ନା ସେ ନିଜେ ଆସିଥିଲା? ଏ ହରାମଜାଦା ଆମ ବିନା ଅନୁମତିରେ ମୋ ଭଉଣୀକୁ ବେରାର କରି ନେଇ ଆସିଥିଲା। ବିନା ଅନୁମତିରେ ଦୁଇ ଜଣଙ୍କର ତ ଭଲ ପାଇବାର ଥିଲା, ସେଥିପାଇଁ ତ ଆଣିଲା। ତୋର ଭଉଣୀକୁ ଉଠେଇକି ଆଣିଲା କିରେ? ଯେମିତି କହିଦେଲା ଚୋରି କରି ଆଣିଲା, ଘର ଭିତରୁ ପଲଙ୍କ କାଢିକି ଆଣିଲା। এরে ফেটলা বেশি দাদাগিরি কর নাই দে। এই বর মুনুষকে বেশি না কইবু চিকড়া মুডা ଦେଖିଲା ତୋର ମାଇକିଣା ନାଇଁ ବୋଲି ତୋତେ ଇନସ୍ତା କହିଲେ ମିଶା ଶୁଣିବେ। ଆମର ମାଇକିଣା ଆସନ୍ତି, ଆମକୁ କିସି ଗୋଟେ କଥା କହିଦେଲେ ଆମର ମାଇକିଣା ଆସିକରେ ତମକୁ ଦାଡ଼ା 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 ଦେବ। সেটিং কর দে। ବନାଇନା ଏଇ ବେପାରୀ ତୋତେ ଲାଜ ନାଇଁ କିରେ? ଆଉ ଆକୁ ବି ଲାଜ ନାଇଁ କିଣିବ ତୁଇ କିରେ? ସେଦିନ 15,000 ଟଙ୍କା ଦେଇଥିଲା ତୁଇ କିରେ? ଆମେ ଜାଣିଲା ସେଦିନ ଆମକୁ 15,000 ଟଙ୍କା ବିନା କାରଣରେ ହାତରେ ଆଣିକିରି ଧରାଇ ଦେଲା। ସେଦିନ ବୁଝିଥିଲା ତୋର ଗୁଣ୍ଡ ମଦରକୁ। ବେଶୀ ପାକ ଆରାମୀ ଜୁଟା କଉ ପାଟଲା ପ୍ୟାଣ୍ଟ ସୋଟା ଗୁବି ମୁଣ୍ଡା बर बोली नीच बाबू। अरे मते घेमा कर दिया। ଭୁଲେଲା tak mar re हां बाबू। gulegar gu ke kha ile gagi te kha ಇಲ್ಲ ಆಗಿದ್ದಾರೆ ಸೋಟ ಕಾಯ್ಬೋ ರಾತ್ರಿ ರಾತ್ರಿ ಕಾಯ್ಬೋ ಬೋಲೆಲ್ಲ ಎತ್ತ ಬಡ ಬೋಲ ಜಾನಿ ಸುಂಡಿಕರಿ ಕರ್ಲಾರೆ ನೇ ಆರೋ ಮಾಗಿಡ ಟಿಕ ಸುಂದರಿ ತಿಲ್ಲ ಬಲ್ಲಿಕರಿ ಟಂका हमको धरे दिकरी ସେଥିରେ ଆକର ମନ ଜିତିବା ପାଇଁ ତୁ ପ୍ଲାନ୍ କରିଥିଲା ना हाँ बाबू ନା ता सुंदर चेहरा देखी अरे मु पूरा पागल जाइतली। अरे हां तार रूप चेहरा देखी वो सही पारि न। ପାଗଲ sita ka to mai jiman ke dekla munus man pali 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 etra ପାଲି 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 semra ଲଙ୍ଗ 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 ଯୋଉଟା କହୁ ତତେ ମାଇକିଣା ନାଇଁ କିରେ? ना हाँ बाबू ସୋଟା ତତେ କେମିତି ମାଇକିଣା ମିଳିବ ରେ? ଲୋ ଭଲ ପାଇବାର ଶିଖିବାର ଅଛି, କେତେ मु କହିବାର जड़ को ଶିଖିବାର भलो ଅଛି। पाउतली ହଁ जड़ को भलो पाउतली ହଁ मु भाबा को जाउतली। हाँ। एली से मदिरे एई बेंगो टाइगर रातर जाई ହଁ मो प्रेमिका को दुष्कर्म करी अरे मारी देई चंती। जुटा कहू ei chingda munda Ei. dita khau hinostia jori betu magan khaya nahi मोर भाई tar dadi dekhni ସୋଟା ଏତେ ବଡ ଭୁଲ କରିବୁ କିରେ? नहीं ଏ ବିଚାର ତାର ମ୍ୟାରେଜ ହେବାର ଥିଲା ମନ୍ଦିରରେ, ତମେ ଯାଇକି ତାକୁ ଦୁଷ୍କର୍ମ କରି କେତେ ନାନା ଅବସ୍ଥା କରି ତାକୁ ମର୍ଡର କରିଦେଲା। बाबू रे फेटला उजा लोग kalja बाबा रे माइक न आकु ଏମିତି କାମ କରିବ କିରେ? नहीं रे बाबू उजा लोग को देखी थी वो ଓଜୁ ଆଲୋକକୁ ଦେଖିଥିବ। ओई ଓଇ ସୋଟା ମାନେ ତମକୁ ଏମିତି ଦଣ୍ଡ ମିଳିବ, ସୋଟା ଜାଡା ବସିଲେ ଜାଡା ପରି ପଶି ପାର ନାହିଁ, ଶୋଇଲେ ଶୋଇ ପାରିବ ନାହିଁ, ଖାଇଲେ ଖାଇ ପାରିବ ନାହିଁ, ଏମିତି ଅବସ୍ଥା ହବ ରେ। तू कौन करिबू ସୋଟା ଯୋଉ ବାଟରେ ଖାଇବୁ ସେଇ ବାଟରେ ଜାଡା ବସିବୁ, ଏମିତି ଅବସ୍ଥା ହବୁ। ए हम गुंडा रे बोल बाप रे कथा tar kalja gunda और आइ तो रे माइक अबे हे हरामजादा तोते भलर बोध अछि मो भौणी कहबे मो भौणी कहे ପିଲାମାନେ ମାରପିଟା ଦରାଦରି ହେବାର ନାହିଁ ରେ। ତମେ ମାରପିଟି ଏମିତି ଦରାଦରି ହେଲେ କିଛି ହବିଲା ନାହିଁ, ए टच नहीं ଠଚ ନାହିଁ କେସ୍ ରେ। ଅଶୀରେ बड़े आड़ो ତମର ବହିଣୀ ଆମର ଘରେ ଭଲରେ ଅଶୀ, तमे सत कहछ ଆମେ मो भौणी बंदिछि ସତ କହୁଛନ୍ତି ରେ, ଆମେ ସତ କହୁଛନ୍ତି। तहमर मोहर पिता तहम घरे अछि चालंत क्या अरे मोते मोहर पिता बकु रही चालंत ଛୋଟା ଯୋଉଟା କହୁ ବେପାରୀ ତତେ ଲାଜ ନାଇଁ କିରେ? ତତେ ମାଇକିଣାକୁ ପୋଷି ପାରିଲ ନାହିଁ ବୋଲି ଆର ପାଖରେ ବିକିଦେଲା। ୟା ଯୋଉଟା କହୁ ସେ ଲାଜ ନାହିଁ, ତତେ ନା ଦେଖେ ତାର, ତତେ ନା ବାସି ବାତ ଉପରେ ଦୁସୁଛି ତାର, ତତେ ନା ଦେଖ ତାର ନାକକୁ ଦେଖ, ଆଖିକୁ ଦେଖ, ଯୋଉଟା କହୁ ମୂର୍ତ୍ତି ନାଇଁ ରେ। ସୋଟା ଏମିତି ମୂର୍ତ୍ତି ଗୋଟେ ମନ ମାଟି ଆମେ ତିଆର କରିଦେବି ରେ, ସାଟା ନାଇଁ କର ତ ଯୋଉଟା ଲାଜ ନାଇଁ ରେ, ଯୋଉଟା କହୁ ମାନେ ବେପାର କରିଲେ ରେ ମାଇକିଣାକୁ। अरे एबे ओसी बोला रो तोर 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 बनाइना धरे दिबी नहीं कर बिकि देबो आंध्रा और भूली जाई चाइजा अरे मो परिस्थिति रे बड़ी मो मो स्त्री को ए संजो सहित बाहागर कर देइतिनी आ जानि चाइजा अरे मो मो स्त्री को सब बेले दुख परे दुख देउतिनी अरे सेति पे ए संजो मो पाको रेसी कहला
ଆରେ ତୁ ତ ତୋ ସ୍ତ୍ରୀକୁ ହଁ। ସବୁବେଳେ ଦୁଃଖ ପରେ ଦୁଃଖ ଦଉଛୁ। ହଁ, ଠିକ ଆରେ ତୋ ସ୍ତ୍ରୀକୁ ମତେ ଦେଇଦେ। ଆରେ ରାଜରାଣୀ କରିକି ରଖିବି। ସେଥିପାଇଁ ତା କଥାରେ ମୁଁ ରାଜି ହେଇଗଲି। তুই কে ক্ষীর খাইবু আস ন জানুস ঠিক কইলা রাজরানী করে রখবো জুটা আরে জুটা রাজরানী করে রখবা লোক সে গুন্ডা মনাত্রে সাডি দেইকি পলাই আসছিলা কালিয়া মুয়া এমতি কাতা করে বড় বড় কাতা করে চিকন চিকন কাতা কইলা আর তাকে সুকর রখিবি বলি নেলা জুটা কাউ সডা গুন্ডা মনাত্রে টেকি দে পলাই আইলা নিজের জীবন বঞ্চাইবাকু ନା ବାବୁ হ্যাঁ ଆମ ଚୋଟରେ ଦିନେ ଆସି ଏଇ ବେଙ୍ଗ ଚୋଟରେ ଆଉ ଟାଇଗର ଆସିଛି ମତେ ମାରିବାରୁ ଅର୍ପିତାକୁ ମାରି ଦେଇଥିଲେ। ସବୁ ଶୁଣିଲା ରେ ଆମକୁ ସେ ଟୋକି ସବୁ କଥା କହିଲା କଲିକିରି କହିଲା ଏମିତି ନେବୁକରେ ମାଇକିନା ତୁ ଜୀବନ ଯିବାର ଅଛି ବୋଲେ ଦୁଇ ଜଣ ସାଙ୍ଗରେ ଯିବାର ଅଛି ସେଟା ମାଇକିନାକୁ ମରଣ ମରେ ଡେଲି ଦେବୁ ନିଜ ଜୀବନ ବଞ୍ଚେଇବାକୁ ପଳେଇ ଆସିବୁ ଯୋଉଟା କହୁ ତତେ ସେଥିପାଇଁ ତାର ପାଖରେ ଆଣିଥିଲା କିରେ ତାକୁ ସୁକର ରଖିବି ଭଲ କରି ରଖିବି ରାଣୀ କରି ରଖିବି ଗଲା ବାଇଗଣ ରଖଲା ଆଲୁ କାନ୍ଦା ରଖଲା ଛଟାକୁ ଆମେ ରିସାଇଲେ ଜାଣିଲା ତ ରିସାଇଲେ ଗତି ଟେକିକିରି ମାରବା ಹಸಿ ಸೆಂತನೆ ಸಾರೆ ಎಮ್ಮನೆ ಮಾರ ಬಿಟ್ಟ ಹೋಯ್ಕ್ರೆ ಮರ್ಜ್ಬೆ ತೊಕ್ಕಿಗೂ ದೊರಿಕ್